दोस्तों व्हाट्सएप ते कीअं पैसा कमाइनि। सो पहिरीं तव्हां पंहिंजी आई डी ठाहियो, जीमेल लॻायो, पासवर्ड लॻायो ऐं पंहिंजो मोबाइल नंबर लॻायो। उन खां पोइ हिन तरीक़े जो थोरो इंटरफेस ॾिसण में ईंदो। सो अॻिते तव्हांखे व्हाट्सएप लॉगिन करिणो आहे। तो हिते लॉगिन इनटू व्हाट्सएप पहल हूंदो, उन ते तव्हांखे क्लिक करिणो आहे, व्हाट्सएप लॉगिन। सो व्हाट्सएप लॉगिन ते जीअं तव्हां क्लिक कंदो सो थोरो टाइम वठंदो। पोइ हिते तव्हां वटि आहे QR कोड वियो लिंक डिवाइस। तव्हांखे हेठि नंबर ते उन ते क्लिक करिणो आहे, लिंक डिवाइस ते। ॿिए मथे वारे ते कोन क्लिक करिणो आहे, तव्हांखे हेठियों आहे उन हेठिएं ते क्लिक करिणो, जेको अंगर जे निशान ॾिनो वञे पियो उन ते तव्हांखे क्लिक करिणो आहे। जीअं तव्हां हिन ते क्लिक कंदो सो तव्हांजे अॻ में हिकिड़ो नयो पेज स्टार्ट थी वेंदो। सो हाणे हिते जेको अंगर जी निशानी आहे, प्लीज़ एंटर योर व्हाट्सएप फ़ोन नंबर, हिते तव्हांखे पंहिंजो व्हाट्सएप नंबर जेको पर्सनल न हुजे, ॿियो को हुजे उहो तव्हां हिते नंबर डायल करे सघो था। पर्सनल न हुजे व्हाट्सएप नंबर, ॿियो कंहिंजो हुजे, पंहिंजो नंबर डायल करे पोइ हर वारो निशान अंगर जे निशान ॾिनो वञे पियो, हिन ते तव्हांखे क्लिक करिणो आहे। तो दोस्तों जीअं तव्हां हिन ते क्लिक कंदो सो तव्हांजे अॻ में कोड हिते ईंदो। सो कोड तव्हांखे उहो यादि करिणो आहे या कंहिं जॻह ते लिखी छॾिणो आहे। सो उहो तव्हांखे व्हाट्सएप में कमु ईंदो। हाणे हिन जे हेठियां जेको तीर जो निशान अचे पियो, इहो कोड आहे। सो इहो कोड तव्हांखे तीर वारे निशान वारो जेको कोड अचे पियो, इहो कोड तव्हांखे कंहिं चीज़ ते लिखिणो आहे, लिखी छॾिणो आहे। पोइ तव्हांखे व्हाट्सएप ते वञिणो पवंदो। पोइ हुतां खां तव्हांखे व्हाट्सएप जी सेटिंग जे बारे में तव्हांखां आगाह कयो वेंदो। दोस्तों कॉपी करे उन खां पोइ व्हाट्सएप पंहिंजो खोलो। व्हाट्सएप खोली करे 3 डॉट वारो जेको 3 डॉट आहे उंगर जे निशान ॾिसे पियो, उन 3 डॉट जेको मथे हूंदो आहे, सेटिंग पाण खोलंदा आहियूं, उन ते क्लिक करिणो आहे तव्हांखे। जीअं तव्हां उन ते क्लिक कंदो थोरो लोडिंग में ठहियो। जी हाँ, जीअं तव्हां हिते क्लिक कंदो तव्हांखे जेको आहे क्लिक लिंक जेको डिवाइस हूंदो आहे उन ते तव्हांखे क्लिक करिणो आहे, लिंक डिवाइस ते। बाक़ी ॿिए कंहिं ते कोन करिणो, हिक खे छॾे ॾियणो, ॿिए खे छॾे ॾियणो। 10 नंबर वारो लिंक डिवाइस आहे, उन ते तव्हांखे क्लिक करिणो आहे। लिंक डिवाइस खां सवाइ ॿिए कंहिं ते बि तव्हांखे क्लिक कोन करिणो आहे। जीअं तव्हां हिन ते क्लिक कंदो सो तव्हांजे अॻ में हिते लिंक डिवाइस साए कलर जो जेको ग्रीन कलर जो हूंदो उन ते तव्हांखे क्लिक करिणो पवंदो। इहो ऑलरेडी लिखियलु हूंदो आहे लिंक डिवाइस। सो मां वरी बि चवां थो पंहिंजो पर्सनल व्हाट्सएप न यूज़ कजो, ॿियो को नंबर हुजे उहो तव्हां यूज़ करे सघो था। जीअं तव्हां हिन ते क्लिक कंदो त तव्हांजे अॻ में स्कैन QR कोड, उन खां पोइ हेठि जेको ॾिनल हूंदो लिंक पेयर कोड। सो तीर निशान उंगर वारो निशान आहे, क्लिक द बटन, ठीकु आहे, उन ते तव्हांखे क्लिक करिणो आहे। ॿिए कंहिं ते क्लिक कोन करिणो आहे। तीर वारो निशान हेठि ॾिनो वञे पियो, जेको अछे लाइन वारा अखरनि ते, उन ते तव्हांखे क्लिक करिणो आहे। जीअं तव्हां उन ते क्लिक कंदो सो हाणे जेको कोड आहे उहो तव्हांखे, जेको मूं अॻ में तव्हांखे चयो सो उहो लिखी छॾिणो आहे या कॉपी करे छॾिणो। उहो कोड तव्हांखे हिते डायल करिणो आहे। जेको तव्हां उन वेबसाइट हुई जेको लिंक हुई ते मां ID ठाही, उन खां पोइ उते व्हाट्सएप नंबर हयो, व्हाट्सएप हाणे उन में कोड ठहियो, उहो कोड खणी हिते व्हाट्सएप जे लिंक डिवाइस में तव्हांखे लॻाइणो आहे। जीअं मूं हिते लॻाए छॾियो, हाणे इहो लॉगिन थिए पियो। हाणे इहो कुझु टाइम वठंदो। वीडियो मूं थोरो स्लो मोशन में ठाहियो छो त तव्हांखे थोरो सम्झण में आसानी थी वञे। वेट फॉर लॉगिन सक्सेस, ठीक है, थोरो वेट कयो, इंतज़ारु कयो। सो इहो थोरो टाइम वठंदो आहे। सो जीअं इहो लॉगिन थी वेंदो सो तव्हांजी व्हाट्सएप ते तव्हां कनेक्ट थी वेंदो, तव्हां ऑनलाइन थी वेंदो, त पोइ तव्हांजी व्हाट्सएप ते इनकम थियणु शुरू थी वेंदी। हाणे हिते कनेक्ट थी विया आहियो। हाणे तव्हांखे
वरी वापस उन लिंक ते वञणो पवंदो। हाणे हिते तव्हांखे जेको अचे पियो हिते तव्हांखे क्लिक करिणो आहे, येलो बटन येलो वारो आहे उन ते क्लिक करिणो आहे। पीले कलर जो जेको हेठि आहे उन ते क्लिक करिणो, ॿिए कंहिं ते क्लिक कोन करिणो आहे। लॉगिन सक्सेसफुल लिखियो पियो आहे हिते तव्हांखे। लॉगिन सक्सेसफुल जेको थियल आहे उहो तव्हांखे ॿुधाए तव्हांजो नंबर जेको आहे न उहो लॉगिन थी चुको आहे, सक्सेसफुल थी चुको आहे। सो हाणे तव्हां व्हाट्सएप ते जेतिरा कलाक ऑनलाइन रहंदो ओतिरो तव्हांखे इनकम तव्हांखे मिलंदो, व्हाट्सएप जो इनकम मिलंदो। सो इहो बिल्कुलु प्रूफ आहे, तव्हां पाण ट्राई कयो, पंहिंजे दोस्तनि सां लिंक शेयर कयो। सो इहो थोरो सम्झणो पवंदो तव्हांखे। सो लिंक डिवाइस करिणो आहे, पहिरीं तव्हांखे आईडी ठाहिणी आहे, पासवर्ड लॻाइणो। पासवर्ड शुरू में तव्हांखे सिर्फ़ु पंहिंजो फ़ोन नंबर, जीमेल, पासवर्ड इहो लॻाए करे पोइ व्हाट्सएप खे लॉगिन करिणो आहे, व्हाट्सएप लिंक डिवाइस खां लॉगिन करिणो आहे। हाणे हिते तव्हांखे ऑनलाइन व्हाट्सएप ऑनलाइन तव्हां ऑनलाइन थी चुका आहियो। सो हिते तव्हांखे ऑनलाइन ॾिसण में अचे पियो। सो तव्हां ऑनलाइन आहियो, ठीकु आहे न। डिस्प्ले ऑनलाइन इंक्लूडिंग सक्सेस हिते जेको आहे न उहो ॾिसे पियो भाई तव्हां ऑनलाइन आहियो, ऑनलाइन वेठा आहियो। सो इन चीज़ तव्हांखे तमामु घणो ख़्यालु रखिणो आहे। हिते ऑनलाइन लिखियलु लाज़मी हुजे, अगरि हिते ऑनलाइन न लिखियलु हूंदो, ऑफलाइन लिखियलु हूंदो त तव्हांखे को बि इनकम कोन मिली सघंदी। सो तव्हांखे वरी मां बार बार ॿुधायां थो, तव्हांखे ऑनलाइन तव्हांजो ॾिसणु लाज़मी आहे। सो इहो तव्हां ठाहींदो, उन खां पोइ जेको एक्टिविटी हूंदो उन एक्टिविटी ते तव्हांखे क्लिक करिणो आहे। एक्टिविटी तव्हांजी एक्टिविटीज़ ते क्लिक कंदो, सो थोरो लोडिंग वठंदो। सो मूं वीडियो स्लो मोशन ठाही, हुन जे हिसाब सां इहो थोरो वेट करे थो। सो जीअं तव्हांखे हर ॻाल्हि जेको आहे न हर चीज़ तव्हांखे क्लियर सम्झ में अचे। हाणे तव्हांखे न्यू बोनस में वञिणो पवंदो, ॿिए नंबर ते जेको अंगर जो निशान ॾिनो वञे पियो, हिन ते तव्हांखे क्लिक करिणो आहे न्यू बोनस ते। सो न्यू बोनस ते तव्हांखे क्लिक करिणो। हिन में तव्हां नया आहियो, नयो जॉइनिंग कयो आहे, नई आई डी ठाही आहे, सो तव्हां हिन ते तव्हांखे क्लिक करिणो पवंदो न्यू बोनस ते। सो हिते तव्हांखे न्यू बोनस मिलंदो। सो जीअं तव्हां हिन ते क्लिक कंदो, सो हिकिड़ो इन तरीक़े जो इंटरफेस अची वेंदो। हिते लॉगिन व्हाट्सएप लिखियलु हूंदो आहे, उनखे तव्हांखे फिल करिणो आहे। उन खां पोइ हाणे इहो जेको आहे न इहो रिवॉर्ड आहिनि, जेका ऑप्शन ॾिनल आहिनि सभिनी खे तव्हांखे सभु तव्हांखे जेको आहिनि हिनखे क्लेम करिणा आहिनि, सभु तव्हांखे भरिणा आहिनि, हिनखे ठाहिणा आहिनि। उन खां पोइ तव्हांजो जेको रिवॉर्ड आहे उहो तव्हांखे मिली वेंदो। हाणे सभ खां पहिरीं आहे जेको कंप्लीट थोरो टेस्ट जे बारे में ॿुधाए पियो जेको, ठीकु आहे न। उहो उन खां पोइ जेको ॻाढ़े कलर जा आहिनि ॿ अंगर जे निशान ॾिसिया वञनि पिया। सो हिते तव्हांखे जेको लॉगिन कयो आहे, सो 5 मिंट डेली रहण खां तव्हांखे पैसा मिली सघंदा व्हाट्सएप ते ऑनलाइन। सो हिननि ॿिन्ही ते तव्हांखे क्लिक करिणो आहे, ठीकु, जेको ॻाढ़ा थिया पिया आहिनि जंहिं ते अंगर जो निशान अचे पियो बार बार। सो हिन ते तव्हां जीअं क्लिक कंदो, सो तव्हांजो जेको रिवॉर्ड आहे, जेको तव्हांजो बोनस हूंदो, सो उहो तव्हांखे एक्टिव थी वेंदो तव्हांजो। थोरो वेटिंग कंदो। हाणे हिते 50 रुपया आहे। सो ॻाढ़ो बटण आहे हेठि, हुनखे क्लिक करिणो आहे। वरी ॿियो हुन ते क्लिक करिणो। हिन में 50 रुपया मतिलबु त 100 रुपया तव्हांखे मिली चुका आहिनि। उन खां पोइ हिन जा जेको प्रोसेस आहिनि, जेको ॿिया आहिनि, हुन ते क्लिक करी तव्हां हिन जो रिवॉर्ड जेको जीती सघो था। सो पहिरीं क्लिक ते तव्हां क्लिक कंदो, हिते तव्हांखे कुझु रिक्वायरमेंट घुरंदो, जेको सुवाल आहे हुननि जो जवाबु तव्हांखे टिक करिणा आहिनि।
सो वो तव्हांखे फिल करना आहिनि। उन खां पोइ हिते तव्हांखे हिन जो सवालनि जो जवाब आहिनि त तव्हांखे पैसा मिलंदा। उन खां पोइ वीडियोज़ आहे जेको तव्हांखे उनखे हेठि जेको पीले कलर जा आहिनि उन सभिनी ते क्लिक करिणो आहे। उन ते तव्हांखे क्लिक करी उन ते तव्हांखे ठाहिणो आहे आई डी वग़ैरह। आई डी ठहियल आहे बल्कि तव्हांखे उन ते ठाहिणो आहे। थोरो क्लिक करे उनखे सम्झणो आहे, उन जे सवाल जवाब ॾियणा आहिनि। ठीकु आहे, बसि ईअं करण सां तव्हांखे रिवार्ड मिली वेंदो। सो उमेद कयां थो हीअ वीडियो तमामु बहितरीनु साबित थींदो तव्हांजे लाइ फ़ाइदे लाइ। दोस्तो ज़बरदस्त प्लेटफॉर्म है।